नमस्कार दोस्तों, फिर हमनी आ गइल बानी रोड पर। अभी हमनी बानी जलालपुर रोड। अब आ गईनी हमनी चौक पर, मिश्रवलिया जलालपुर चौक पर। ई महेंद्र मिश्र के चौक बा। देखिए अब वहाँ से हमनी आगे आ गईनी रुआ जलालपुर नगरा रोड में। अब आ गई हमने अमनौर वाला रोड में मरहौरा हमने पहुँच गल बनी। मरहौरा ई टाउन बा। आगे देखी डबरा पुल पर हमने पहुँचे वाला बानी। डबरा पुल पर हमने पहुँचे वाला बानी। अभी मेन मार्केट में बानी सब। बस स्टैंड पार करके आ गई नहीं जा हमने अब डबरा पुल के पास। ये बार डबरा पुल देखिए, पुल पर हमने चढ़ रहल बानी। आ गई नहीं डबरा पुल पर। ही पुल बा डबरा पुल। डबरा पुल हमने पार करम, आगे मेन मार्केट में जाएम। आगे मेन मार्केट देखिए कितना अच्छा जगह बा। मरहौरा मेन रोड पर हमने बानी। मरहौरा छपरा, मरहौरा टाउन के अंदर बानी। मरहौरा मार्केट के अंदर बानी हमने। आगे हमने अब फिर पोस्ट ऑफिस के पास आ गई नी। पोस्ट ऑफिस के पास पार करके अब आ गई नी हमने हॉस्पिटल। ये बाएं साइड हॉस्पिटल बा। चली मरहौरा पार करके हमने आ गई नहीं अब अमनौर रोड में। देखिए रोड में ये ला एक के दिखावल जाता है। ये पेड़ पर ध्यान दें, बहुत सुंदर सुंदर ही फूल जो बा कितना अच्छा लागेला। ये देखिए रुआ फूल है पेड़ पर ध्यान दें। देखिए लोगन, देखिए पेड़ पर कितना अच्छा फूल आइल बा। लाल लाल फूल बा। सब फूल बा रोड पर, खाली ध्यान दी कितना बढ़िया फूल बा। सब फूल पर खाली गौर करी। ये रोड कट गइल बा, भावलपुर चल जाता। अब एने हरिजन लोग बा मेन रोड पर। रविदास भगत के रोड अब हमनी पार कर रहल बानी। आगे पार कर गई ने हमने। आगे नी चौक यहाँ से समाप्त हो गई। नगर पंचायत भी समाप्त हो गई। अब आगे नी रुआ राहीपुर नहर पुल के पास हमने तुरंत पहुँचे वाला बानी। ई बा नहर पुल के पास हमने पहुँच गई नी। ई हो गई नहर पुल वाला रास्ता। ये बा नहर पुल पार कर गई। पेड़ पर ध्यान दी, फूल देखी कितना बढ़िया फूल आइल बा। पेड़ पर शीश के फूल भाई लाल लाल कितना अच्छा लागेला। देखी फूल हमें राहीपुर में आ गए बड़ी।